बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। कोनी जाणो। घरे नमाजी मालुराज। ए देना कोनी जाणो। घरे नमाजी मालुराज। ए देना कोनी जाणो। ए घरे माई याडी बाबा देवरा। ए हाओ। ए सेवा वोरी करा लेणु। वा, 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 वा। ए घरे माई याडी बाबा देवरा। ए हा। ए सेवा वोरी करा लेणु। घरे नमाजी मालुरा। वा, वा। ए तिरा तेना कोनी जाणो। घरे नमाजी मालुरा। ए तिरा तेना कोनी जाणो। अरे घरे नमाजी मालुरा। ए तिरा तेना कोनी जाणो। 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 ए, एक बार मारो जीवन रा। अरे। ए रे सारथक करा लेणु। एक बार मारो जलम रा। ए रे सारथक करा लेणु। घरे नमाजी मालुरा। ए तिरा तेना कोनी जाणो। ए घरे नमाजी मालुरा। ए तिरा तेना कोनी जाणो। ए एक बार मारो जलम रा। ए नाम सारी करा लेणु। वा, वा। ई एक बार मारो जलम रा। ए नाम सारी करा लेणु। घरे नमाजी मालुरा। अरे बिला। तेना कोनी जाणो। घरे नमाजी मालुरा। वा, वा। ए तिरा तेना कोनी जाणो। आओ हो, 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 हो। हा एक बार मळो जलम रे। पुन्हा मळेनी। हा, हा। येरो सारथक कर लेणु। हा वा, हा। ये भजनेबद्दल के नाम सांग? हा, तुकाराम चव्हाण। हा, ये हमारे डोकरी याडीरो सेती नानक्या जमाई। उनु समती, हा, 51 रुपये देर माव धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। ये घरे नमाजी बणा लेणु रा। ए तिरा तेना कोनी जाणो। ए घरे नमाजी बणा लेणु रा। ए पोराना कोनी जाणो। घरे नमाजी मालुरा। ए तिरा तेना कोनी जाणो। ए घरे नमाजी मालुरा। ए तिरा तेना कोनी जाणो। ए पुन्हा पुन्हा छेनी जलम रा। मीठो धागा बोला लेणु। वाईरा। ई पुन्हा पुन्हा छेनी जलम रा। आचो माला बोला लेणु। अरे वा। ए घरे नमाजी बणा। ए पुन्हा पुन्हा छेनी जलम रे। ए मीठो धागा बोला लेणु। पुन्हा पुन्हा छेनी जलम रे। ए आचो माला बोला लेणु। घरे नमाजी मालुरा। ए तिरा तेना कोनी जाणो। ए घरे नमाजी बणा लेणु। ए तिरा तेना कोनी जाणो। हो, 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 हो। पुन्हा पुन्हा छेनी जलम रे सचिन। हा, हा। हा, मीठो दाग बोल लेणु। बोलेरो। अरे हाई जिंदगी मिली सोने की, बार बार नहीं आने की। एक बार जिंदगी मिली मेरे सज्जनो, पुन्हा ये जन्म नायकन एर गारंटी छेनी, गारंटी। जय। भजनेबद्दल कैलास बाबासाहेब राठोड, ये डोकरीयाडीरो पोतो। हा। उन समती 51 रुपये देर मा धन्यवाद। आणि संजय भिकाराम जाधव, ये हमारी याडीरो पोतो जमाई, इंदु समती, हा, 21 रुपये देर मा धन्यवाद। करन केरे सा, ये घरेन मंदिर बणाले राम। बिरातेन कोनी जाणो, घरेन मंदिर बणाले राम। ए बिरातेन कोनी जाणो। घरेन मंदिर बणाले राम। ए बिरातेन कोनी जाणो। घरेन मंदिर बणाले राम। ए बिरातेन कोनी जाणो। आओ, आसो परिवार घरे माई राम। माई राम। माई जलालेणू। आहा। ई मोटो परिवार साथे माई राम। ए संगाते मा जलालेणू। घरेन मंदिर बणालेणू राम। ए बिरातेन कोनी जाणो। घरेन मंदिर बणालेणू राम। ए बिरातेन कोनी जाणो। आओ हो, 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 हो। ये भजनेबद्दल, हा, विलास विठ्ठल राठोड, ये हमारे डोकरीयाडीरो पोतो, हा, इनु समती, हा, 51 रुपये देर मा धन्यवाद। हा, संस्कार नितीन आडे, हा, सोपान आडेरो पोतो, ई ग्रामपंचायत सदस्य समती 51 रुपये देर मा धन्यवाद। हा, परसराम आडे। हा। आजो माळो झाला मारे। ए मीठो धाका बोला लेणू। वा, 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 वा। ए भारी आजो माळो झाला मारे। वा। ए मीठो धाका बोला लेणू। घरेन मंदिर बणा लेणू रा। ए बिरातेन कोनी जाणो। घरेन मंदिर बणा लेणू रा। ए बिरातेन कोनी जाणो। आ, बाबा दादारी जरूरी रे। ए बोला ना डगर जाणो। वा, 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 वा। ए काका दादारी जरूरी रे। ए हीरा। भगत डगर जाणो। घरेन मंदिर बणा लेणू रे। ए बिरातेन कोनी जाणो। घरेन मंदिर बणा लेणू रे। ए बिरातेन कोनी जाणो। ए याडी बापा वाटावा तेरा। ए वाटे न डगर जाणो। याडी बापा वाटावा तेरा। वाटे न डगर जाणो। घरेन मंदिर बणा लेणू रे। ए बिरातेन कोनी जाणो। ए घरेन मंदिर बणा लेणू रे। ए बिरातेन कोनी जाणो। आओ हो, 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 हो। अतराच बोलतानी मारो कार्यक्रम मारे पुरता समाप्त करू छू। आणि येर बादेर माई विशाल महाराज एक भजन बोलिये, ओर बादेम लार आपणे दी तीन भजन बोलेन जायेर।